अस्सलाम वालेकुम। आबादगार दोस्तों, हिन वीडियो में असां तव्हांखे हिकु ॻाल्हि सम्झाइण जी कोशिशि कंदासीं। जॾहिं बि तव्हां पंहिंजे फ़सुल जे बारे में असां खां पुछा कयो त कोशिशि कंदा कयो फ़सल जूं साफ़ ऐं सुठियूं HD क्वालिटीज़ में तस्वीरूं या वीडियोज़ असां सां शेयर कंदा कयो। तस्वीर अहिड़े तरह साफ़ ऐं चिटी हुजे जो असांखे पन ते नज़र ईंदड़ जीत या जेके इंसेक्ट हूंदा आहिनि उहे साफ़ ॾिसण में अचनि। आबादगार फ़सुल जूं तस्वीरूं परे खां कढी असांखे ॿुधाईंदा आहिनि त हिन ते कहिड़ो स्प्रे कयूं। जॾहिं असांखे ॿूटे ते का शइ नज़र न ईंदी त उन ते वाइट फ्लाई आहे, जैसिड आहे, एफिड आहे, थ्रिप्स आहे, जूं आहे या ॿियो को हमिलो आहे त जेसीं ताईं तस्वीर क्लियर न हूंदी तेसीं ताईं असां तव्हांजी रहनुमाई न करे सघंदासीं। हिन पन ते तव्हांखे साफ़ जीत नज़र अची रहियो आहे। तव्हां बि तस्वीरूं अहिड़े तरीक़े सां मोकिलींदा असां तव्हांजी बहितर रहनुमाई करे सघूं था। हिन वक़्तु असांजे काटन जे फ़सुल ते सकिंग इंसेक्ट मतिलबु रस चूसींदड़ जीतनि जो तमामु शदीद हमिलो आहे। कोशिशि कंदा कयो त पंहिंजे फ़सुल जो सुबुह सवेर या शाम जे टाइम ते मुआइनो कंदा कयो ऐं पन या डांडी या ॿूटे खे बहितर तरीक़े सां जांच कंदा कयो त उन ते कहिड़े जीत जो हमिलो आहे। अगरि तव्हांखे जीत या इंसेक्ट जेके असांजे ॿूटे ते लॻल आहिनि या ॿूटे जे पननि जी कंडीशन मां तव्हांखे सम्झ में नथो अचे त कोशिशि कंदा कयो सुठे ऐं मयारी दुकानदार वटि डीलर वटि वेंदा कयो ऐं हिकु ॿ पन पटे जंहिं ते शदीद हमिलो हुजे उहे पन या उन पन जूं तस्वीरूं डीलर ॾे खणी वेंदा ऐं उन्हनि खे ॿुधाईंदा त असांजे फ़सुल ते हिननि जीतनि जो हमिलो आहे, उन्हनि जे लाइ असांखे का सुठी दवा ॾिनी वञे। सुठी दवा जो मतिलबु आहे को मयारी ज़हर। रस चूसींदड़ जीतनि जो शदीद हमिलो असांजे ॿूटे जी ग्रोथ खे रोकी छॾींदो आहे ऐं असांजे ॿूटे जी वाध वीज ते तमामु घणो असरअंदाज़ थींदा आहिनि। जैसिड, थ्रिप्स, एफिड, वाइट फ्लाई या माइट्स या किथे तव्हांखे मिली बग नज़र अचे त मिली बग वारे ॿूटे खे तव्हां पाड़ां पटे साइड ते उछलाए छॾींदा कयो। हिन वीडियो में तव्हांखे जैसिड, थ्रिप्स, वाइट फ्लाई ऐं मिली बग जूं तस्वीरूं ॾिसण में अचनि पियूं। कोशिशि करे सुठे नमूने सां पंहिंजे फ़सुल जो मुआइनो कंदा ऐं इन्हनि जे लाइ जल्द उपाउ वठण सां असांजो फ़सुल बहितर थी सघे थो। स्प्रे हमेशह थधे टाइम ते सुबुह जो सवेर या शाम जे टाइम ते कंदा कयो। स्प्रे करण महिल पंहिंजे मुंहं ते मास्क, हथनि ते ग्लव्स ऐं पंहिंजो जिस्म ढकींदा कयो। हीअ ज़हर तमामु ख़तरनाक आहिनि ऐं इहे इंसान, जानवर ऐं ॿूटनि जे लाइ तमामु घणा नुक़सानकार थी सघनि था। वीडियो पसंदि अचे त लाइक एंड शेयर ज़रूरु कंदा। Thank you so much.